हाँ, त लइका हो, कल मैं तुमन ला कहे रहें ना, प्रातः काल उठना हे अउ भैरवी राग छेड़ना हे कहिके, त ए काम ला कोन-कोन करके आए हे? हाँ गुरुजी, मैं ह करके आए हंव। ते कहे रहे ना भैरवी ला छेड़बे कहिके, मैं भैरवी, गीता, संगीता, बबीता सब ला छेड़त आए हंव गुरुजी, मजा आ गे। सब ल छेड़बे त छेड़बे, फेर मोला भर झन छेड़बे, समझे ना? नी त तोर चौहन ल लहुटा दिहां। हाँ बे चकरी। का होगे बे? एक बात मोर समझ म नी आत हे। काय बात बे? ए ठंडेच के दिन म काबर जाड़ लागथे बे? अउ गर्मीच के दिन म काबर गरमथे? ई ह गर्मी के दिन म जाड़ करतिस अउ ठंड के दिन म गरमतिस, त सोच कतका मजा आतिस, है ना? वाह बेटा, का दिमाग लगाए हस, आइंस्टीन से भी तेज। तैं मरबे त मोर घर के आघू म तोर एक ठन मूर्ति बनवाहां, चिंता झन कर। सोना के बनवाबे धन चांदी के? अब राजा महाराजा त नो हस, तोर सोना के मूर्ति बनही, पैरा के बनवा दिहां। रहन दे भइगे, तेकर ले झन बनवाबे। तुमन दूनों झन के बकवास ह खतम होगे होही, त मोरो गोठ ल सुन लेवा। हाँ, बता। अभी सबके खेत के धान मन कटावत हे, खर्चा पानी चाहिए त चला सीला बीने। हाँ, चला न त। हाँ, चला, चला। खर्चा पानी में सीला का, कुकुर लेड़ा भी बीन सकत हंव। ए साला कभू नी सुधरे। लेकिन सीला बीने जाबे त साला खेत के खड़ी पैरा ह आड़ ग गड़थे बे। चप्पल पहिन के जाबे, नी गड़े। चप्पल पहिने रहिबे तभो गड़थे। त तोर बर कठवा के जूता बनवा देथन, उही ल पहिर के जाबे। हाँ, ये अच्छा आइडिया हे। चुप बे, जाना हे चुपचाप चल साला, टूरी मन कस नखरा झन मार। मोला कइसे नी बुलाया बे? तोला भुला जथन बे हमर दोस्त अस कहिके, देखथन तभे तोर याद आथे। तोला कोन बताइस हमन सीला बीने आहन कहिके? ओ हमर घर के आघू म डोकरी नी रहे? कोन, ओ कलकलहीन डोकरी? हाँ, ओ कइसे जान डरिस? अबे ओ नी बताइसे, ओ डोकरी के घर के तीन घर के बाद म एक ठन नीम के पेड़ हे। हाँ, नीम के पेड़ तो हवे। उही नीम के तरी म बइठे रहें, ततके बेर बल्लू आइस। त बल्लू कइसे जान डरिस? बल्लू नइ बताइस बे, बल्लू ह पान खवाइस। पान ल खा के सुपारी ल जइसे थूकहां कहें, ततके बेर मोला बिमल के याद आगे। माने बिमल ह बताइस तोला? बिमल ह नइ बताइस बे, बिमल के याद आइस त मैं ओकर घर गे हें। अरे, त तोला बताइस कोन हे? बिमल के माँ ह बताइस हे। त साला सीधा सीधा नी कहे सकत हस, बिमल के माँ ह बताइस कहिके? एक नंबर के प्रश्न म पांच नंबर के लिए उत्तर देहे के का जरूरत हे? आई दई! का होगे रे? काय गड़िस हे बे कांटा बरोबर? देखा तोर गोड़ ला उठा। अबे कांटा नो हे, खीला गड़ गे हे तोर गोड़ म। बन गे, थोकन बर गड़े हे त। चला अब अपन अपन घर चलथन। कहाँ घूमत हस रे दिन भर ले? एको कनिक पढ़ना लिखना नइ हे टूरा तोला। एती लोती कुकुर बरोबर किंदरत हस। अउ आज स्कूल काबर नी गे रे? आज इतवार हे दई। इतवार हे त घर म नी पढ़थे लिखथे? एक दिन भर तो मिलथे वो किंदरे बुले बर, शांति से छुछुआन दे कर ना। जा ना छुछुआत रह, हमला का करे बर हे? भूख लागत हे दई, दे न कुछु खाए के होही त। कुछु नी हे खाए के, बिहना के रोटी रिहिस ते सिरा गे। जा नहा धो, तोर नहा धोत ले भात साग ह चूर जही। नहाए बर झन लागही कहिके तो ओती भागे रहें। काय केहे? कुछु नहीं वो, हमर गुरुजी ह काली स्कूल म बतात रहिसे, जल ही जीवन है, जल को बचाना चाहिए। त मैं आज नइ नहा के दू बाल्टी जल बचाना चाहत हंव। दे तो मोर डंडा कहाँ हे रे? चुपे चुप जात हस नहाए धन ललियावां तोर पीठ ला। हाँ, त लइका हो, कल मैं तुमन ला कहे रहें ना, प्रातः काल उठना हे अउ भैरवी राग छेड़ना हे कहिके, त ए काम ला कोन कोन करके आए हे? हाँ गुरुजी, मैं ह करके आए हंव। ते कहे रहे ना भैरवी ला छेड़बे कहिके, मैं भैरवी, गीता, संगीता, बबीता सब ला छेड़त आहे गुरुजी, मजा आ गे। सब ल छेड़बे त छेड़बे, फेर मोला भर झन छेड़बे, समझे ना? नी त तोर चौहन ल लहुटा दिहां। आज हमन नया वाद्य यंत्र के बारे म सीखने वाला हन। काय मंत्र सीखबो कहे गुरुजी? अबे गुरुजी ह टोनही मंत्र सिखाथे रोज, अउ हऊ मन ल सिखाहां कहत हे। कोन हे रे टोनही मंत्र कहिने वाला? ए दे, दे हरे गुरुजी, दे हा। सुन रे, ए गुड्डू, ए, तोर मुंह म ना मड़वा गड़िया के ओमा करेला बो दिहां, समझे ना? चुपचाप बइठ। हाँ, त आज मैं तुमन ला वाद्य यंत्र के बारे म बताने वाला रहें। वाद्य यंत्र माने तबला, मांदर, झांझ, मंजीरा, गिटार। अउ काकर करा गिटार मंगाए रहे तेह लाने धन नहीं? हाँ गुरुजी, लाने हां, लाने हां। राजश्री हे, बिमल हे, सितार हे। काला खाबे बता गुरुजी। अरे गुटखेड़ी आदमी, राजश्री सितार नी कहत हंव, गिटार, गिटार, बजाए वाला गिटार कहत हंव। ओला तो भुला गे हे गुरुजी। ले बने करे बेटा, तोर से मोला ई उम्मीद रिसे। वाद्य यंत्र के बारे म काली पढ़बो। आज मैं तुमन ला अलग तरह के राग के बारे म बताहां, जेकर नाम हे आसाबरी। ए गुरुजी, एला त हमन पहिली ले जानथन गा। हमर दाई ह रखिया बरी, मखना बरी, लई बरी सब बनाथे। कहिबे त तोर बर एक मुठा लान तको दिहां। नहीं, नहीं गुरुजी, एकर घर के बरी ल कभू झन खाबे। एकर दाई ह बादर करिथे, ते घनी बनाथे। बने घाम नी पाए रहे एकर घर के बरी ह। कहिबे त मोर इहां के लानहां गुरुजी, एकदम चाट के रहि जबे तेहा। चुपे रह रे। सही त कहत हंव गुरुजी, मोर इहां पापड़ बनाथे, मुरखू बनाथे, बरी बनाथे, अउ ठाड़ घाम रहिथे ना, त बनाथे मोर दाई ह। एकदम फक फक ले सुखा जाय रहिथे। सही बतात हंव गुरुजी, एक घा खाबे ना, त चाट के रहि जबे ईमान से। अरे गदहा हो, भइगे चुपा। बरी बिजोरी कहि कहि के इहां मोर मुंह म पानी लान डरत ह। लार फेंका जात हे मोर इहां। हव गुरुजी, भियां म दे दू बूंद चुचवा तको गे हे। अब कोनो बरी के नां लिही ना, त ओकर जरी नी बांचे।